नमस्कार. कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनलाचे तुमगेले स्वागत. आत पळया आयचे खबरो. उत्तर कन्नड जिल्ह्याच्या हालक्की म्हणल्यार गौड समाजाक परिशिष्ट पंगडात समावेश करसाठी कारवार अंकोला क्षेत्राचे आजी माजी आमदारालो जोरदार प्रयत्नाचो देखावो. कारवार निवडणूक लागीं येईल की राजकारणी मत मेळोवसाठी एक वेगळी आपली शक्कल लढयतात. उत्तर कन्नड जिल्ह्याच्या कारवार अंकोला मतक्षेत्रात हालक्की म्हणल्यार गौड समाज बहुसंख्यात असा. या समाजाक कोंकणीत गावडी असे म्हणतात. जोयडा हळयाळ सुप्पा या भागातले या समाजाचे लोक कोंकणी उलयतात तेमकां कोंकणीत गावडी म्हणतात. अंकोला बाजून कन्नड उलयतात तेमकां गौडा असे म्हणून वळखतात. सध्या गौडा समाजाच्या लोकांक कारवार अंकोला क्षेत्राचे आजी आणि माजी आमदार परिशिष्ट पंगडात समाविष्ट करूक जोरदार प्रयत्न करतात असे कळलेला. कारण हो समाज कारवार अंकोला क्षेत्रात बहुसंख्यात असा. या समाजाच्या मताचेर जनप्रतिनिधीने लक्ष केला. कोमटा आणि कारवार अंकोला क्षेत्रात या हालक्की गौडा समाजाचे बहुसंख्यात लोक असतात. तेमकां कसली तरी असली आशी दाखयल्यार ते लोक आपल्या बरोबर राजकीयात सहभागी जातले असो विचार करून प्रत्येकटो आपापल्या परीन या गौडा समाजाच्या मतदाराक खुश करूंक पळयता. कारवारचे माजी आमदार श्री सतीश सैल, श्री आनंद अस्नोटीकर आणि हाली आमदार श्रीमती रुपाली नाईक हेमी प्रत्येकट्यान उत्तर कन्नड जिल्ह्याच्या या गौडा समाजाक परिशिष्ट पंगडात घालचो प्रयत्न केला असे कळला. श्रीमती रुपाली नाईक हेमी केंद्रीय गृहमंत्री श्री अमित शाह हेमी गोवा दौऱ्यार येईल तेन्ना उत्तर कन्नड जिल्ह्याच्या बहुसंख्यात आशिल्ल्या गौडा समाजाक परिशिष्ट पंगडात घालचेसाठी विनंती अर्ज दिला. जेडीएसचो माजी आमदार श्री आनंद अस्नोटीकर म्हणटा, आपूण 2012 सालात कॅबिनेट मंत्री असताना या समाजाक परिशिष्ट पंगडात घालचे बद्दल ठराव केला असा. तर काँग्रेसचो माजी आमदार श्री सतीश सैल सध्याच अंकोलाच्या हालक्की समाजाची पद्मश्री विजेती सुक्री बोम्मू गौडा हेमकां मेळ्ळन जाय तर सुप्रीम कोर्टात प्रकरण दाखल करून गौडा समाजाक परिशिष्ट पंगडात घालची व्यवस्था करता अशें तेमकां सांगला. जाल्यार गौडा समाजाच्या लोकांक एक प्रश्न पडला की आता अशें अचानक आमगेल्या समाजा बद्दल हेमकां सगळ्याक आपुलकी कशी येयली, हेजे कितें तरी कारण उरतलें म्हण तेमी हेजे उत्तर सोदूं लागलात. आता निवडणूक लागीं येतरेत सगळे जनप्रतिनिधी पक्षभेद विसरून या गौडा समाजाक सहाय करचेच उलय सोडून सर्वपक्षी सभा दवरून चर्चा करूंक तयार ना कित्याक असो तेमगेलो प्रश्न. जाल्यार या आमदाराल्या प्रयत्नान या गौडा समाजाक उरूं किंवा इतर समाजाक परिशिष्ट पंगडात समाविष्ट करचे केंद्र गृहमंत्र्यालय काम न्ही. सुप्रीम कोर्टात तर PIL दाखल केल्यार ते साधीच जायना आणि गेल्ल्या 8-9 वर्सां पयलीं कॅबिनेटात जाल्ल्या ठरावाक आता किंमत ना. तरी हेमगेली कसरत चालूच आसा. या समाजाक परिशिष्ट पंगडात समाविष्ट करूंक केंद्र परिशिष्ट जाती आणि प्रतिष्ठित पंगडाच्या शिफारसीन कर्नाटक विश्वविद्यालयाच्या तज्ञ मंडळान अध्ययन करून तेमी निर्णय दिल्लो की हालक्की म्हणल्यार गौड समाज हो परिशिष्ट पंगडाचो किंवा आदिवासी समाज न्ही. या समाजाक देवळात प्रवेश आसा. समाजात मुक्त फिरूंक तेमकां अवकाश आसा. इतलेंच न्ही तर हो समाज तुळशी पुजा करता म्हण हो समाज आदिवासी न्ही. हो विशय राजकारणी आणि जनप्रतिनिधी खबर आसून सुद्धा हेमी करचो प्रयत्न म्हणल्यार मत मेळवूंक आकर्षित करचो एक प्लान. अशा निवडणूक जाल्ल्यानंतर हेच प्रतिनिधी गप्प बसतात कशे असे सार्वजनिक शंका व्यक्त करतात. अशाच प्रकारचे गवळी आणि धनगर समाजाक आश्वासन दितेर मताचो उपयोग करून घेयले आणि तेमगेली ही मागणी तशीच प्रलंबित आसा. गोवा राज्यात धनगर आणि गवळी परिशिष्ट पंगडात येतात जाल्यार कर्नाटकात कित्याक येनात असो तेमगेलो प्रश्न. पयलीं कारवार जोयडा मतदार क्षेत्र आशिल्लो. काही कारणान हो मतदार क्षेत्र फोडून कारवार अंकोला क्षेत्र केलो. जोयडा हळयाळ भागात हो गौडा समाज बहुसंख्यात आसा. राजकीय दृश्टीन जरी क्षेत्र वेगळो जालो तरी कोंकणी भाशेन, संस्कृतीन, आचार विचारान, धार्मीक आणि भावनीक नात्यान एक आसा आणि एकच उरतलो. सुप्पा डॅमान निराश्रीत जाल्ल्या कुटुंबाक रामनगरात स्थलांतर केला. तितूंतल्या काही कुटुंबाक अजूनही पर्यंत मूलभूत सौकर्य, उदक आणि लायटीची व्यवस्था मेळ्ळी ना. निवडणूक लागीं पावतरेत जनप्रतिनिधी तेमकां सोलार किट हाडून दितात आणि तुमकां विद्युत व्यवस्था करची जाल्यार जंगल तोड करची पडटा. ह्या अडचणी लागून विद्युत पुरवठो दिवूं जायना म्हणटात. पण जोयडा तालुक्यात तिनई घाट, केसरलोक, लोंढा पर्यंत गोंय राज्यांतल्यान येवची ट्रेन डबल ट्रॅकासाठी वृक्षतोडी केला जाता आणि ज्या विद्युत प्रकल्पासाठी आपले घरदार सोडून निर्वासित जाल्ल्या कुटुंबाकच विद्युत पुरवणूक दिवूंक ही तुमकां अडचणी असो ह्या समाजालो प्रश्न. तेमकां आशे दाखोवन
फक्त मताचो उपयोग करून घेतलेल्या जनप्रतिनिधीक पुढली निवडणुकीक गौडा म्हणल्यार हालक्की समाजाली शक्ती दाखोवच्या तयारीत आसात असो इशारो दिला म्हूण कळयला। कुमटा होन्नावर क्षेत्राचे माजी MLA डॉक्टर MP कर्की हेमगेले निधन। होन्नावर उत्तर कन्नड जिल्ह्याचे कुमटा होन्नावर विधानसभा क्षेत्राचे माजी शासक डॉक्टर MP कर्की वय 86 वर्सां हेमी होन्नावरच्या सेंट इग्नेशियन आस्पत्रेत सोमाराक देवादीन जाले। तेमी कुमटा होन्नावर विधानसभा क्षेत्रात 1983 आणि 1994 सालात 2 वेळा आमदार जाल्ले। एक वेळा उत्तर कन्नड लोकसभा क्षेत्रांतल्यान निवडणूक लढयली। BJPचे जिल्हा घटक अध्यक्ष जावन होन्नावर एज्युकेशन सोसायटीचे ते अध्यक्ष आणि विविध संघ संस्थेत कार्य केले। राजकीय आणि सामाजिक क्षेत्रात मोठे योगदान आशिल्ले तेमगेले। वैद्यकीय शिक्षण घेऊन ते त्या काळात वाहन व्यवस्था ना जाल तरी चलत वचून लोकांक घरा वचून कमी दरात आरोग्य सेवा करताले। आमदार जाल तरी आपली आरोग्य सेवा चालूच दवरली। सध्या वय जाल निमित्ती आरोग्य सेवा करची थांबयली अशें कळयलां। होन्नावरात मिनी बस पलटी जाल्यार प्रवासी सुरक्षीत। होन्नावर चालकाले नियंत्रण चुकून खासगी मिनी बस गेरसुप्पा बंगाल कुसुमा फोल्सा लागीं पलटी जाली जाल्यार कसली जिवीतहानी जावूं ना। चामराजनगरच्यान मुर्डेश्वरा येवूं लागिल्ली मिनी बस बंगाल कुसुम फोल्सा लागीं वळणार पलटी जाली। वाहनात आशिल्ल्या 16 प्रवासी भितर 7 प्रवासीक मार लागलो जाल्यार कसली प्राणहानी जावूं ना। मार लागेल्या तालुका आस्पत्रेत दाखल केला। या संदर्भात पोलीस ठाण्यात प्रकरण दाखल केला। अवैध रितीन हाडिल्ल्या म्हशीक येल्लापूर पोलिसांनी दिले जीवदान। येल्लापूर महाराष्ट्रातल्या कल्याण हांगच्यान अवैध रितीन हाडिल्ल्या म्हशीक येल्लापूर पोलिसांनी जीवदान दिले। हुबळीच्यान अंकोला येत असताना लॉरी भितर हिंसात्मक रितीन कसले पुरावे नासतना हाडिल्ल्या म्हशीक येल्लापूर पोलिसांनी जीवदान दिले। ही घटना राष्ट्रीय राजमार्ग 66 येल्लापूरच्या जोडकेरी हांगा घडली। 3 आरोपीक येल्लापूर पोलिसांनी अटक केली। हे आरोपी महाराष्ट्राच्या अहमदनगर जिल्ह्यातले आसा। हे प्रकरण येल्लापूर पोलीस ठाण्यात दाखल केला। इतल्यान कारवार प्लस कोंकणी बातमीपत्र हिंगा सोंपता। व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करच्याक विसरू नकात। कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनलाचे पुराय अपडेट मिळण्यासाठी कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा। धन्यवाद।